का करत? बइठे हंव जी, गोड़ हाथ एकदम बूता करके बइठे हंव, गोड़ हाथ पिरावत हे। सुन ना, एक बात बताना रहिस बहिनी। का बात? वो तोर बेटा हवय ना, कइसे हो गे? गुलशन? हाँ। तेन हा अतका दरुहा हो गे, अखंड गांजा दारू पूरा डूबे हेवय। ते कइसे गोठियाथस बहिनी? मोर लइका उतना बदमाशी नइ हे वो, जतका ते बतात हस। कतका दारू पिए बहिनी, जा देखबे। ओ दारू पिए हे? त? अब एकदम से कुछ बोलबे ना तो कतना तमाशा बना। ले घर में आन दे, ओकर बे मजा ल बताहूँ बहिनी। अउ कुछ गलती करे होही ना तो मैं माफी मांगत तोला ना। समझा के रख, हाँ, ले मैं तकलीफ लगिस हे। हाँ। अउ पड़ोसी समय आगे बताए ला। हाँ, ठीक हे बहिनी, ले मोर लइका सेती मैं माफी मांगत हूँ ना। स्कूल जाबे कहिके तोर घर ले जाथे, ओती जाके दारू पियत हे अउ गांजा पियत। ले ठीक हे, आन दे जो घर में, ओकर ददा भी मजा ल बताहूँ अउ ओहू ल मजा ल बताहूँ। ठीक। ले बहिनी, ले जा। अरे, ये मोर घर कइसे आय? मुंह मोड़ के जात हे, का बात हो गे? रात घड्डन जान तो दे। पायल, माय डार्लिंग, मेरी जान। बुरा, जब देखो तब पायल, मेरी डार्लिंग, अच्छा पाजा। का हो गे? हाँ? बने जगह जगह ते नाम कमास, अब तो बेटा कमात हे। का, अबे बात का हे? मुद्दा वाले बात बोलना हे बे। मुद्दा वाले बात ला बोलत हंव, समझिस? का हो का गे? का हो गे? तोर बेटा ते हर नहीं, जइसे जइसे आनंद वकील देख देख के नाम कमा का हस नहीं। अब तोर रक्ष में तो लइका रेंगत हे। बे, लइका के बारे भर में बोलना नहीं। मोर बेटा हा डढ़ा में अतना पढ़ाय लिखाय हंव, मोर नाम ला मोर बेटा रोशन करही। वो तो करतेच हे, तेकर सेती जगह जगह माई लोगन मन आ। चुप बे। ते मत चिल्लाय करो मोला। चुप, अपन के लइका गलती नहीं जाना तो मोर पर चमकबे। अरे पगली, सुन ना। मत सुना मोला। का ही ये डढ़क मन ना मोर लइका ला अतना पढ़ा लिखा दे हंव, जलन में। ए जग बैठ। जलन में। ले बैठ, ए जग बैठ। बैठ नहीं पोर के। तब मैं बैठा तो ना रे, आदमी वाली गोठैया। डौका को ढकेलती है रे। एक बात बता जी, हाँ। मोर बात ला पहली सुन। हाँ। लइका हा स्कूल जाथे करके हमर घर ले जाथे। हाँ। जाथे नहीं। हाँ। अब अभी ते आ होबे तो शायद प्रीति ल देखे, देखे के नहीं देखे? वो लल बेलतरी दतली ला। देख, काकरो माई बात ला कहा तो। हाँ, हाँ, हाँ। तो वो हा तोर बेटा के इतना तारीफ करिस, अतका तारीफ करिस, मैं सुन के मोर कान बोजा है मोर बेटा है। है ना? अब पढ़ाय लिखा दो, ये डढ़ा में मोर लइका नंबर 1 है। शरम कर, मैं बोलत का हूँ, समझत का, तोर जैसे इंसान ला चुल्लू पानी डूब के मर जाना चाहिए। मैं तो बिना डौका लइका के रह जातो, ते पोसा जातिस। अबे साले चोर, कोई मोर लड़का के बारे में कोई अंड मंड बोलबे, मोर बेटा डढ़ा में एकलौता ग्रेजुएट। वो तो मोर लइका ना कोई गलत व्यवहार नहीं कर सके, ना कोई गलत संबंध नहीं कर सके रे। साले चोर, काकर मुंह सुनेस रे? अभी कोन मिलिस तोला? कोन? एकरे सेती कथों, वो ते समझा समझा करके पता नहीं कोन चुप है। पाँव लगी चाचा, पाँव लगी चाची। खुशी रह बेटा, बैठ, बैठ, बैठ। ए, गुलशन ह कहाँ हे चाची? नहीं जानो बेटा, कहाँ गे हे। ए, तोहा साथ नहीं हावे? नहीं हे चाची, हमर साथ। ले सीख, एहू एक झन लइका हे, अपन दाई ददा के कतना सारा काम ला करथे के झन। काला बताओं बेटा, अभी वो प्रीति अभी आग बताइस हे, पी खा के ओकर घर के पास दुनिया भर के गाली वाली बकत हे। हमन तो जगह जगह ओकर नाम के नाम से हमला शरम असन आ गे। चुप है। ले तो चाची, मैं जात हूँ। हाँ बेटा, हाँ। बे, मोर जो लड़का है ना, पापा, बेटा, खुश रह बेटा। खुश रह बेटा। पढ़ाई लिखाई बढ़िया, एक नंबर है ना? अरे, एकदम फर्स्ट क्लास चलत हे। मोला यकीन है बेटा, मोर नाम ला रोशन तिही करबे रे। बस, बस, सबो जगह करते हैं। सबे जगह करत है। हाँ। तोर गोड़ हाथ कैसे कांपथे? नहीं कांपत हे ना अम्मा, तो वहाँ एकदम गोड़ हाथ कांपत हे किधर। ए पापा, ए अम्मा, काय बेटा? हमला गाड़ी चाहिए। का चाहिए? गाड़ी, हम केटीएम में घूमबो। ए देख, बैठ मोर राजा, मोर दुलारा, घा, पेरू को। चुप ना बे, एक ही झन तो लइका है, साले तो हूँ ना। जवान लइका। तो मुड़ी में बैठा नहीं लेते। हाँ, बैठार के रखूँ, एक झन टूरा त आय मोर। ओकर बर नहीं करूँ, काकर बर करूँ? हाँ, अम्मा। वो का कहते, ओ, सुन ना। ए माँ। काय बेटा? सुन ना। हाँ। मोर सब्बो संगी मन कर ना बड़े बड़े स्कूटी हे, हीरो होंडा हे, काकरो कर ना, महूँ ला थोकन एक टनी गाड़ी पापा ल बोल के देवा दे ना वो। ते कैसे गोठियाथस बेटा? ले दे के तोर बर अभी मैं मोबाइल ले हूँ, जेकर ओदे अभी कर्जा ह पूरा छूटे नहीं है। तोर बाप ह तो ढंग से कमात ही, अमी एक झन कमा कमा के तुंहर दुनिया भर के शौक ला पूरा करत हो। अब ते गाड़ी के शौक भी करबे, कहाँ से ला हूँ रे तेला बता। चुप। ते का जानबे रे भोकवी? ते काबर ढकेलथस मोला वो? ते चुपचाप रह, लड़का काकर ए? ददा के। बेटा समझदार हे। ए, सुन ना बेटा। हाँ। ते जेन कहिबे, हाँ। तेन लुहूँ मैं। मैं लुहूँ। ते लेबे। कर्जा पूरी करके लुहूँ। एकलौता मोर बेटा। अउ छूटही कोन? एकलौता मोर बाप हे। तो छूटहूँ का? अरे दादा, तुँहर छोटा हे, देखा तो समझ। अरे, नाम ला रोशन करही, डरहक रे निपोर के। ले, तुमन दोनों बाप बेटा दा नाम ला रोशन करो, जेला रोशन करना तेला रोशन करो, मैं जावत हूँ। सुन ना बेटा, होंडा पोंडा, होंडा का? होंडा, होंडा। नहीं यार बेटा। होंडा, होंडा के आजकल चलन खतम हो गे हे गा। त काय कहिथस? ये केटीएम R15 चलत हे अभी। हाँ। नवा युग के लड़का। अरे मैं लुहूँ बेटा, लुहूँ। लेबे ना? लुहूँ। खची लेबे ना? हाँ। शाम के तोर बर मिल जाही। चुप हे साले। पुराना बात ला याद मत दिलाए कर। हाँ। दाई अभी का करा? जा न देखबे ना, घर डाहन देखबे। मैं आओ, आओ। मैं फ्रेश होथों बेटा। आओ, आओ। अइसने तो मोर माथा खराब होथे। साले भात साग कुछ नहीं रांध के रखे मोर बर। अरे एक झन लइका कम से कम खाना वाना बना के रखना चाहिए। मछरी कुकरी, अरे नहीं, मछरी कुकरी नहीं मिलत हे त कम से कम दार भात मुर्रा मिक्सचर कहीं ना कहीं रखना चाहिए गा। कुछ चीज नहीं रखा है। हाँ मैं आज मैं खाना मांगू, मोला गाड़ी चाहिए, मतलब चाहिए। अब का होगे तोला रे? हैं? का होगे? मोर बर भात साग कुकरी कुकरी मुर्गा कुछ नहीं बनाए हे घर में। अच्छा, तोर बर भात, साग, कुकरी उकरी कुछ नहीं बने? कुछ नहीं बने। तो तोला का खवाओं, तेला बताबे बेटा? कुकरी साग खाबे? अभी कुछ नहीं, कैसे नहीं है? काबर ते नाम रोशन करके आस, कमा का होबे बेटा? का नाम रोशन करे हमें है? एती आ, एती आ रे ये दे, कुकुर, एती आ। ये दे। ते ह जगह जगह, गांव गांव में, गली गली में हमर मन के नाम, तोर बाप अउ मोला बदनाम करत हस, त बने लगत तोला रे? बदनाम करत हूँ? अउ नहीं तो का रे, जगह जगह ते झगड़ा करत हस, जे नहीं ते हमर घर में आके तोर नाम से शिकायत कर करके जावत हे कि तोर बेटा अइसे करिस, तोर बेटा वइसे करिस। ते बने बात हवे रे, जवान दिन के दिन जवान होत हस अउ। देख माँ, कोन ह तोला बदनाम करे के कोशिश करत हे मोला ना, मोला बता, ओला ना तुरंत टंगिया म काट के रख दूँ। ले, बताहूँ त तू तुरंत टंगिया म काट देबे। मैं तुरंत काट दूँ। त ते काकरो घर जाके झगड़ा नहीं करे हस रे? नहीं करो काकरो घर झगड़ा। कोन हे गलत सलत वो इल्जाम लगाथे मोर ऊपर में? दाई मोर पढ़ल लिखल तो ओकर मन के आँखी फूटत हे, नहीं देख सकत हे। त ते काबर अतना तमकथस त रे? आज मैं ना पता करके रहूँ अम्मा, अब तक बीच में बिल्कुल झन आबे। त मैं बीच में आँव नहीं बेटा, मैं तो साइड में रखों रे। अब मैं जा खाऊँ, अब मैं देखत हूँ कि कोन का बात करे। चल, मैं तोला भात दूँ। मैं नहीं खाऊँ अभी भात। आजा रे, आजा बेटा, आजा रे। अबे, कोन बे? कोन? अरे, अरे, सचिन। हाँ। कहाँ जात रहे भाई? यही डहर, बाजार डहर जात रहे भाई। बाजार डहर जात रहे? हाँ। त कुछ रखेस कि नहीं रखेस माल वाल? गांजा त खतम भाई, ए ओखर पुंगड़ी रखे। चिलम रखेस? हाँ, चिलम ला। मैं रखे हूँ गांजा ला, पुड़िया ला। हाँ। आना दे मेरे यार, कोंटा में, अरे, तो मस्त एंजॉय करेंगे यार, पगला। दे ना, सुलगा न त। हैं? ले, ले, सुलगात हूँ। रखे गांजा त? रखे हूँ, रखे हूँ। हाँ, हाँ। बैठ, बैठ, आराम से बैठ, आराम से बैठ। अरे यार, मैं ना, पता है सचिन? हाँ भाई, बता ना। बहुत टेंशन में आ गया हूँ पगला। कैसे? पता नहीं यार, कोन हे यार, मोर घर में मोर माँ पापा ला बता दे हे कि तोर टूरा गांजा पीथे, सिगरेट, बीड़ी, दारू, हर चीज नशा करथे कि कोन ह कैसे कान भर दे हे। साला 2 दिन हो गए घर में टिरी टिरी चलत हे यार, खाना पीना साला थोकन मुश्किल हो गए हे यार। हाँ। अब कोन बताए, अगर एक बार पता कहीं चल जही नहीं सचिन, मैं बताऊं का मैं ओखर छर्री बर्री नीस दूं रे। हाँ, तो मैं बतात हूँ तो। हाँ। वो जोत कुंवर डोकरी ल जानथस ना? जोत कुंवर डोकरी, हाँ, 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 हाँ। ओखरे बेटी ह बताए हे यार। अच्छा। हाँ। वो जो डौका छोड़ के बैठे तेन टूरी हे? हाँ, वही टूरी। अच्छा। हाँ। साले ओखर अतका हिम्मत हो गे रे। अरे, भारी हिम्मत हे भैया। हमर असन गांव में हमरे चलथे दादा मन ला। चल ठीक हे सचिन, ओखर मजा ला अभी मैं जाके बतात हूँ। अउ सुन ना भाई, ये तो चिलम ला भी धर, अब सीधा शाम के बैठबो प्लाट में। हाँ, हाँ। ठीक हे? हाँ, तब तक मैं, हाँ, मैं ओती लात हूँ ना, ओखर ऐसी, हाँ, मैं जानथस ना फिर। हाँ, हाँ, चल, मिलबो ना। हाँ, हाँ। हाँ। ए प्रीति, निकल बाहर, निकल बाहर। तैं कोन हस? ए, तिही डौका छोड़ के बैठे हस का? मैं नहीं, कुत्ता भड़वा रोगहा, मोर बड़े बहिनी हवय। अच्छा, बड़े बहिनी, अब बुला ओला। ए ओ दीदी, कोन आय, तोला बुलात हे। बुला। कोन हे रे? ए दे। बुला। का हो गे? कस वो? ते हा मोर घर में जाके, हाँ, चपक ले, नाक में चपक ले। मैं दारू पिए हूँ, गांजा, मैं हर नशा करता हूँ। रोगहा, जुआड़ी, शराबी। धर के आया हूँ, ठीक है? तोला शरम लगथे? का चीज के शरम लगही? पी खा के मोर घर आके हंगामा मचाथस। तोला शरम लगथे? मैं का करे हंव, मोला शरम लगही? मोर घर में जाके मोर माँ बाप ला मोर बारे में बोलथस, तोला शरम लगथे का? अच्छा बात बोले, बुरा बात बोले का? अच्छा बात सुन, मैं दारू अपन पैसा के पीथों, सिगरेट अपन पैसा के, बीड़ी अपन पैसा के, गांजा अपन दूसर के पैसा के पीथे? तो तोला काम दूसर के पीथस? तोला का मतलब हे जाके मोर माँ बाप ला बताए के का मतलब हे? कैसे मतलब नहीं है? कैसे मत? हाँ? ले तो। इज्जत अच्छी की ना तोर। देवे। खैर करत हूँ नहीं तो। तोर खैर नहीं है। अब आदत मैं एखर कारण छोड़त हूँ। एखर कारण छोड़त हस? वो आपसी वाला बात है, ते नहीं जाना। लाइन मार रहा, मारबे करूँ वही माँ। मारबे? हाँ। मार के दिखा। पहले बोल के दिखा। का बोल के दिखा? का बोलेस तेला? I love you बोल दे। हाँ? कहाँ डंड मत। काली मिलबे वो। प्लान मत है। अगर कल मोर से प्यार होई तो मिलबे, नहीं तो माँ की कसम मैं जहर खा के मर जाऊँ। ले बोल दियो। अब प्रपोज मारे बर तो मार डरे हों यार, कि प्लाट में मिले बर अतका बेर आबे कहिके। अब पता नहीं यार, अब वो लड़की मोर करा प्यार करथे कि नहीं करे, अब नहीं जानों यार। देखते हैं, एक आध घंटा खड़ा होके अब आ गई तो ठीक है, अब नहीं ऐसा कोई बात नहीं, किस्मत समझ के भुला जाहूँ साले ला, मोर का जाही। कोन बे? कोन? छोड़, छोड़। मतलब सही मा मोर कना प्यार करथस? हैं? मैं जब तोला पहली बार देखे रहे हों ना, तोर घर में जब आए रहे हों मैं, थोड़ा सा नशा में रहे हों, लेकिन जब मैं तोला पहली बार देखे रहे हों ना, ओतका बेले मोर दिल एकदम धकर धकर करत रहिस हे, अउ वही समय से मोर तोर कना प्यार हो गया। अउ मोर हिम्मत ला देख ले कि मैं तोर बहिनी के सामने प्रपोज मार देंव, लेकिन मोला नहीं पता रहिस कि तैं सही में आबे। महूँ तोर से बहुत बिकट प्यार करथों, लेकिन तोला मैं एक चीज बतात हों, अपन तैं बुरा आदत छोड़ दे। मोर घर वाला ऐसे में नहीं माने, तोर तो जो नशा है, पानी चिड़चिड़पन गुस्से रहता, छोड़ दे। मोर घर वाला बिल्कुल भी नहीं माने। तो सुन ना, मैं नशा पत्ती सब ला छोड़ दूँ, अगर तैं मोर साथ हस। हाँ, मैं तोर साथ हूँ, लेकिन तोला छोड़े पड़ही नशा पत्ती सब ला, तबे मोर घर वाला मन मानही, नहीं तो नहीं मानने वाला। ठीक है, मैं वादा करत हूँ कि मैं नशा पत्ती ल कल से छोड़ दूँ। हाँ, ले, ठीक है? ठीक है। हाँ। चलो। चल। चल भाई, आज वो लड़की कम से कम मोला अपन दिल के बात तो बताइस कि वो मोर से प्यार करथे, महूँ करत हूँ, लेकिन अब वो भी करथे, ये एकदम डिक्लेयर हो गए हे। अब कोई टेंशन नहीं है, अब तो शादी करहूँ ना तो सिर्फ यही लड़की से करहूँ, अन्यथा मैं शादी नहीं करहूँ। और रहीस बात गाड़ी के, तो आज पापा ल जाके बोलहूँ भी हमर बर गाड़ी ले, अब तो ओकर बर बहू भी खोज डले हूँ। ए, इतिया, इतिया, कस रे बेटा, ते सबेरे कुन के निकले हस, या 3 बजत हे, अभी कैसे आत हस? त तोला का करे बर हे गा, मैं कोनो डहर जाओं? अरे बाबू रे बाबू, टेंशन रहिथे। वाह, वाह। टेंशन रहिथे। अरे तोर प्रति टेंशन नहीं, मोर एक झन एकलौता बेटा हस रे। वाह, एकलौता। तोर बारे में नहीं सोचूं, त काकर बारे में सोचूं बेटा? नहीं, नहीं, बहुत बढ़िया है। हाँ। एकलौता बेटा, गाड़ी ले दे, गाड़ी ले दे, कि दो दिन हो गए, कहा तो अरे हरामखोर, नालायक कुत्ता कमीना, मैं कब मना करे हूँ तोला, गाड़ी नहीं लेंव कहिके, लूँ, लेकिन ते काम बूता ला, कोई भी काम ला लगन से करना रे। तो पहली गाड़ी लेबे तब तो काम करहूँ का? धनबीर गाड़ी ले काम में जाहूँ, बता। अरे दादा, लूँ रे लूँ, लेकिन कहीं काम ला पकड़ बेटा, दू चार पैसा घर में आवक होय, अकेला मोर बापे चुपन में डाल दूँ का? देख बाबू, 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 देख, जब तक गाड़ी नहीं आही, प्यार से समझात हूँ ना, प्यार से समझात हूँ, जब तक गाड़ी नहीं आही तब तक मैं काम में नहीं जाऊँ, और तब तक ते मोर करा बातें मत करबे। अबे साले, बाप ला ढकेल देस रे। ए दे, एकरे सेती केहे हों, जवान लइका से मुंह मत लड़ा, मत लड़ा करके। साले हा, हमर पैदा करे वाले टूरा, ते मोला ढकेल दिस वहाँ। एक काम कर, ते दुनिया भर के अपन बीपी ल मत बढ़ा। सियान आदमी, तोर सिवा मोर कोन हे, ले बता भला। नहीं, अबे नहीं। अतका चिल्लात, एक काम कर, ओकर जा कहीं जगह सियान मन ला धर ले, अउ कहीं जगह बने असन लड़की देख के ओकर शादी बिहाव कर दे कर। मोला ढकेल दिस ओकर। नहीं, नहीं, नहीं। मैं अभी कोई शादी बर बिहाव नहीं करने वाला। कोई शादी बर बिहाव, मैं शादी करहूँ जे लड़की ल मैं पसंद करथों, तेखर करा होही बस। ते सुन, वो तिही बात ठीक है, अब मोर गाड़ी चाहिए, अउ मोर बिहाव करहूँ कहाथस ना, मोर बिहाव करके दव, तब मैं जाके काम में जाहूँ, नहीं तो मैं निपोर नहीं जाने वाला। मैं अलग रहिके अलग खा लूँ। बड़ा वाह। ले, होगे, सबो डहर ले मी पीसहूँ। बाप ला बोलत हँव, ते मोर पर चघ बइठत हस, लइका ला बोलत हँव, ते ओ चघ बइठत हे, त मोरे मरना खोजो तुमन दोनों कई, मी मर जाहूँ त तुमन दोनों कई बने सुख से रहू, टारो तुमन मुख ला। का करों भगवान? अच्छा, साले शादी के बात चलत हे। अगर ये मन मोर का दूसरा जगह बिहाव कर डरही, त मोर जानू, मोर प्यार के का होही? शादी आज तो लेके ही आहूँ। जो उखाड़ सकथे, उखाड़ लिही साले मन। जानू, अरे my sweetheart, my darling, my जानू। कहाँ के कोन जानू? बाहर रे। काला जानू कर? ए दीदी, जानू बुला ना बाहर। कोन जानू? हैं? कोन जानू? अरे जानू, ए, सुन ना जानू, माफ करबे, हल्का से ले ली हूँ, थोड़ा से टेंशन बहुत हो गे हे ना। ए काय? काय? ए काय? अरे मैं एखर ले प्यार करत हूँ। कब ले तैं प्यार करत हस? कब ले? बचपन से। बताओ। ए रंगरई, कब ले तैं करत हस? बता। अरे मैं एखर से बचपन से प्यार करत हूँ, यहू मोर बचपन से प्यार करथे, डंडा खोजत हस, चले धर रे दे। मारबे ना, मार लेबे, लेकिन मैं एक बात मोर कान खोल के सुन ले, मैं शादी करहूँ त एखरेच करा करहूँ, अउ डंके चोट में लेके जात हूँ, जो करना है कर लेबे। चल जानो। चल ना, बहुत हो गे। चल। चल। ये दादा, ले बता, मोर आदमी नइ हे, न मोर दाई नइ हे, गाँव गे हे दाई ह, हैं? एकर पीठ पीछे देखे टूरी का चाल चलत तेला। मोर तो करम फूट गे दादा, मैं करम करम का? ए, पूरा चलक झाल में तेल चघास रे साले डौकी। सबो चीज ला त मी करे हूँ। हाँ। कुछु नहीं करे हस। हाँ। है नहीं? ए का? ए बाबा, ए अम्मा, ए तोर बहू ए। काय? बहू, बहू। तोला शरम आथे कि नहीं आए रे? पाँव पर ले बा। पाँव पर ले। खुशी रहा। बस रे साले, हमर जात के न पात के कोन टूरी ल धर के ते लालेस बे? कोन टूरी हे? हाँ? तोर बहू हे पापा, तोर बहू हे गा। अरे हमर समाज वाले आदमी न बेटा, मोर नाम ला कटवाबे का रे? वो तोर नाम कटा, कुछ नहीं कटा। मत ना भाई, ते कइसे नोनी ते मोर बेटा सन आ गेस? ओ दिन तोर बहिनी आके आनी बानी गोठिया के गे रहिसे, अउ ते हमर घर आ गेस। हमन ला फंसा देबे का आके? मैं नहीं फंसों मम्मी, तोला मैं अपन मर्जी से मैं का पसंद करथों। ते अपन मन के हस? हाँ, मैं अपन मन के, मैं का पसंद अउ तोर बहिनी कोई रिपोर्ट उपोर्ट हमर मन कोई रिपोर्ट नहीं करे, मोर जिम्मेदारी, मैं तुमन ला नहीं फंसाओं। सुन डरे ना, नहीं फंसाए ना, ये तोर बहू हे, अबे घर में रही, चलते हैं वो। ले बने, ओ दे मैं कहा मोर बेटा रोशन करी, ले बने नाम रोशन करी तोर बेटा हा, अच्छा अच्छा काम करत हाबे। हमर तो जीना मुश्किल, गली में रेंगबो ना तो लोग हमला ताना मार मार के इसने मारही। तुमन दोनों बाप बेटा कम मारत रहो मोला। सब तेज चलक झाल में चघा। मत का वाली बनी रे ना ना। ए गुलशन, गुलशन। आई, काय हे? कहाँ हे तोर बेटा ला बुला। घर में हावे, बैठ जा बहिनी, बैठ। मोर बहिनी ला भगा के लाए। कैसे गोठियाथस या? तुमन नहीं जाना? एक कन बैठ ले, बैठ के पानी वानी पी ले, तब मैं नहीं गोठियाबे। बैठा, मोर बहिनी ला बुला। ए नोनी, ए गुलशन। हाँ। ए देखो, नोनी के बहिनी आए। तमाशा बना के रख दे जिंदगी ला। तैं काबर आए हस? तैं चल घर। नहीं जावं तोर साथ घर। मैं तोला बोले हूँ ना, दरुहा गांजा, तोला बोले रहे कि नहीं बोले रहे दीदी, बोले बता। रहे बहिनी, बोले रहे, हैं? समझा रहे मोर लइका ला, का करो? बता, आज मोर बहिनी के भोली भाली तोला फंसा लीचो मया के जाल में, हैं? कल कुछ में कहीं होई, तेकर जवाबदारी कौन लीही? तुम लेथा का? देख भाई, बता। तेही जवाब ला दे सकथस। मैं एकर बारे में बहिनी, अब लइका रा, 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 बहिनी नहीं, बहिनी नहीं, समधी बोलो, समधी। अरे चुप ना रे, रोगहा। ए दीदी, तैं मोर बात सुन। मैं तोर घर से आए हूँ ना, जियत आए हूँ ना, अब ए घर से मैं जियो या मरो, ओकर से तोला का मतलब, तैं जा ए मेर ला। मैं जाऊँ? हाँ, तैं जा। मतलब मैं छोटे से बड़े करे हूँ, मतलब मोर कोई इज्जत कदर नहीं। मैं तोर इज्जत करत हूँ। ठीक है, मैं जात हूँ, एक शर्त में जाहूँ। मोर लइका ल तुम जइसे लाए हव, ठीक, अच्छा से रखिहा। अउ तैं रे बाबू सुन ले, जइसे मोर बहिनी ल फंसा के लाए हव, तैं तरीका से सुन ले रह। कल कुछ म कहीं होही, भाग मत। नहीं भागत हंव, ये दे। कल कुछ म कहीं होही, तो ओकर जवाबदारी तैं लेबे, ठीक? हाँ। जरा से भी खरोंच आही ना, तो तोर नाम से रिपोर्ट कर दूं। सोच समझ ले। त तैं सुन मोर बात, अगर तोला मोर साथ रहना है, अच्छे से पूरा जिंदगी बिताना है, तो तोला नशा पानी छोड़े पड़ही, बुरा चीज, समझे तैं? नहीं तो मैं चले जाहूं। नहीं, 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 आज के बाद मैं नशा पत्ती कभू नहीं करंव वो। चल ठीक। ए दे, ए दे, ए दे, हाथ में रख के कहत हंव। हाँ। आज के बाद मैं नशा पत्ती कभू नहीं करंव। ए तोर बहू हे बाबू। बहू। अपना लेबे ना। हाँ, ले ले, चलो घर जाबो, चलो। चलो, चलो। पाँव परत। ले, खुश रह बेटा, खुशी रह, खुशी रह। ले, चल, खुश रह। चल बहिनी, चाय वाय पी के जाबे, चल तहूँ, चल, चलो। फेर बहिनी, समधी वो, समधी। हाँ।